ओलगी। एंग्है नामे विल्सन एक्का तली। निमन होरमारिन सौंसे बुकन ती परिछादन ई नम्है बिल्ली पैड़ी नू। एन इन्ना नम्है मझी तुड़ुस अरा तिंगुस बंग अगुवस बखलासिन ओन्द्रअर की बरआ लगदन। ने जे तंग्है अरदा नू ओन्टे पुथी तुड़का रअदस। आ पुथी ही नामे ओलगी। ई पुथी ता तुड़कन मेनर की मानिम नमा गे लूर ख़क्खरओ। अरा नीम एन्नेम एरनुम रअके अन्तिले नीम पुना तैलदर होले ई नम्है बिल्ली पैड़िन अंगिया के, एत्तआ के, खट्ट के, अन्तिले फुरचा नहीं चिहुट ननके। ओलगी मेरख़न्ता नेम्हा धर्मे बाबासिन। ओलगी एंग्है एड़पा ता पचबा आलारिन, पचबल चरो पचगिस अरा सती पच्चोन, आर गही जेठा ख़द्दस अरा ख़ेड़ो, पचबल जम्बू पचगिस अरा जम्बी पच्चोन, आर गही टुनिया ख़द्दस अरा ख़ेड़ो, बंग पचबल बेंजामिन बखला अरा अयंग पचबल सुसन्ना एक्का, नेखय कोख तुले ई राजी नू एन कुन्दुर होचकन अरा अदी गही एंख़ ता दुधिन चीपा चीपा फुरनरकन। सौंसे जिया तुले ओलगी आयो। निमन एरा गे दव बअदन अरा ओलगी।